न्यूज़ 24 छत्तीसगढ़ ले मैं नरेंद्र लास्कर आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हौं। जय जोहार। आज की खास खबर, हमर छत्तीसगढ़ के जेन विद्यार्थी मन विदेश म पढ़े गए हे, उनकर वापसी ला लेके सरकार ह हर संभव उपाय गंभीरता के साथ करत हे। सांसद अरुण साव। मुंबई, फिल्म जगत के बॉलीवुड के जाने माने अभिनेता इरफान खान के आज निधन हो गे हे। खगोल शास्त्री मन के अनुसार से आज बुधवार के दिन उल्का पिंड पृथ्वी के पास से होकर गुजरिस हे। जैन इंटरनेशनल स्कूल के भोजन व्यवस्था देखिन बिलासपुर विधायक शैलेश पांडे, सब छात्र छात्रा मन संतुष्ट हे। अब खबर विस्तार में। हमर छत्तीसगढ़ के विद्यार्थी मन विदेश पढ़े लिखे बर गए हे, उनकर स्वास्थ्य अउ सुरक्षा के प्रति हमर भारत सरकार ह गंभीरता के साथ विचार करत हे। उनका वापस लाए बर अनेक प्रकार के उपाय करत हे। हमर सांसद अरुण साव जी ह विदेश राज्य मंत्री श्री मुरलीधरन जी से चर्चा करे हे अउ अभिभावक मन ला आश्वासन दिहिन हे कि विद्यार्थी मन ला वापस लाए जाही, आप मन निश्चिंत रहो। मुंबई, फिल्म जगत के जाने माने बॉलीवुड अभिनेता इरफान खान के आज निधन हो गे हे। जानकारी के अनुसार से 1.5 साल पहिली उनका कैंसर होए रहिस, इलाज के बाद ठीक भी हो गए रहिन अउ आज अचानक कोलन इन्फेक्शन के चलते कोकिलाबेन हॉस्पिटल म उनकर देहांत हो गे। खगोल शास्त्र के अनुसार से आज बुधवार 29 अप्रैल के बिहनिया 5 बज के 56 मिनट म एक बहुत बड़े उल्का पिंड ह टकराने वाला रहिस, जेकर टकराए ले पूरा विश्व ह तबाह हो सकत रहिस। अउ ए उल्का पिंड के नाम 1998 OR2 रखे गए हे। खगोल शास्त्री मन बताइन हे कि अब ये खतरा टल चुके हे, अब हमन चैन के सांस ले सकत हन, अब कोनो खतरा नइ हे। बिलासपुर विधायक शैलेश पांडे ह राजस्थान कोटा ले आए छात्र छात्रा मन के भोजन व्यवस्था के निरीक्षण करे गए रहिन। विधायक शैलेश पांडे ह कहिन हे के विद्यार्थी मन पूरी तरह से सुरक्षित हे, उनकर पूरा ध्यान रखे जावत हे, सब खुश हे। विद्यार्थी मन पांडे जी ला सुझाव भी दिहिन हे अउ अधिकारी मन ला सूचित भी कर दिए गए हे। विद्यार्थी मन व्यवस्था से संतुष्ट हे अउ अपन आभार व्यक्त करिस हे। धन्यवाद। Wear your mask. Wear your mask. Don't go outside. I don't want coronavirus.